ഓം നമഃ ശിവായ. ഓം നമഃ ശിവായ. ഓം നമഃ ശിവായ. അസ്യ ശ്രീ ശിവസഹസ്രനാമ സ്തോത്രമാലാ മന്ത്രസ്യ ശ്രീ ഭഗവാൻ തണ്ടി ഋഷി അനുഷ്ഠുപ് ഛന്ദഃ ശ്രീ പരമാത്മാ മഹാദേവോ ദേവത നമ ഇതി ബീജം ശിവായേതി ശക്തി ചൈതന്യമിതി കീലകം ശ്രീ മഹാദേവ പ്രസാദ സിദ്ധ്യർത്ഥേ വിനിയോഗ. വന്ദേ ശംഭുമുമാപതിം സുരഗുരും വന്ദേ ജഗൽക്കാരണം വന്ദേ പന്നഗഭൂഷണം മൃഗധരം വന്ദേ പശൂനാം പതിം വന്ദേ സൂര്യശശാങ്കവഹ്നിനയനം വന്ദേ മുകുന്ദപ്രിയം വന്ദേ ഭക്തജനാശ്രയം ച വരദം വന്ദേ ശിവം ശങ്കരം. സ്ഥിരസ്ഥാണുപ്രഭുർഭീമ പ്രവരോ വരദോ വര സർവാത്മാ സർവവിഖ്യാത സർവകരോ ഭവ ജഡീചർമ്മീ ശിഖണ്ഡീ ച സർവാംഗ സർവഭാവന ഹരശ്ച ഹരിണാക്ഷശ്ച സർവഭൂതഹര പ്രഭു പ്രവൃത്തിശ്ച നിവൃത്തിശ്ച നിയതശാശ്വതോ ധ്രുവ ശ്മശാനവാസി ഭഗവാൻ ഖജരോ ഗോചരോർദ്ധന അഭിവാദ്യോ മഹാകർമ്മ തപസ്വീ ഭൂതഭാവന ഉന്മത്തവേഷ പ്രച്ഛന്ന സർവലോക പ്രജാപതി മഹാരൂപോ മഹാകായോ വൃഷരൂപോ മഹായശ മഹാത്മാ സർവഭൂതാത്മാ വിശ്വരൂപോ മഹാഹനു ലോകപാലോ അന്തർഹിതാത്മാ പ്രസാദോ ഹയഗർദഭി പവിത്രം ച മഹാംശ്ചൈവ നിയമോ നിയമാശ്രിത സർവകർമാ സ്വയംഭൂത ആദിരാധികരോ നിധി സഹസ്രാക്ഷോ വിശാലാക്ഷ സോമോ നക്ഷത്രസാധക ചന്ദ്രസൂര്യശനിക്കേതു ഗ്രഹോ ഗ്രഹപതിർവര അത്രിരത്യാ നമസ്കർത്ത മൃഗബാണാർപ്പണോ നഘ മഹാതപ ഘോരതപ അദീനോ ദീനസാധക സംവത്സരകരോ മന്ത്ര പ്രമാണം പരമം തപ യോഗി യോജോ മഹാബീജോ മഹാരേതാ മഹാബല സുവർണരേതാ സർവജ്ഞ സുബീജോ ബീജവാഹന ദശബാഹുസ്തോ നിമിഷോ നീലകണ്ഠ ഉമാപതി വിശ്വരൂപ സ്വയം ശ്രേഷ്ഠോ ബലവീരോ ബലോ ഗണകർത്ത ഗണപതി ദിഗ്വാസ കാമൈവ ച മന്ത്രവിത് പരമോ മന്ത്ര സർവഭാവകരോ ഹര കമണ്ഡലുധരോ ധന്വി ബാണഹസ്ത കപാലവാൻ അശനീഷദഗ്നി ഖഡ്ഗി പട്ടിശീ ചായുധി മഹാൻ സ്രുവഹസ്ത സുരൂപശ്ച തേജസ്കരോ നിധി ഉഷ്ണീഷീ സുവക്ത്രശ്ച ഉദഗ്രോ വിനതസ്തഥാ ദീർഘശ്ച ഹരികേശശ്ച സുതീർത്ഥ കൃഷ്ണ ഏവ ച ശൃഗാലരൂപ സിദ്ധാർത്ഥോ മുണ്ട സർവശുഭങ്കര അജശ്ച ബഹുരൂപശ്ച ഗന്ധധാരി കപർദ്വഭി ഊർധ്വരേത ഊർധ്വലിംഗ ഊർധ്വശായീ നഭസ്ഥല ത്രിജടീ ചിരവാസാശ്ച രുദ്രസേനാപതിർവിഭു അഹശ്ചരോ നക്തഞ്ചര സ്ഥിഗ്മമന്യു സുവർച്ചസ ഗജഃ ദൈത്യഃ കാലോ ലോകധാതാ ഗുണാകര സിംഹശാർദൂലരൂപശ്ച ആർദ്രചർമാംബരാവൃത കാലയോഗി മഹാനാദ സർവകാമശ്ചതുഷ്പഥ നിശാചര പ്രേതചാരി ഭൂതചാരി മഹേശ്വര ബഹുഭൂതോ ബഹുധര സ്വർഭാനൂരമിതോ ഗതി നൃത്യപ്രിയോ നിത്യനർത്തോ നർത്തക സർവലാലസ ഘോരോ മഹാതപാപാശോ നിത്യോ ഗിരിരുഹോ നഭ സഹസ്രഹസ്തോ വിജയോ വ്യവസായോ ഹെദന്ത്രിത അദർശനോ ധർഷണാത്മാ യജ്ഞഃ കാമനാശക ദക്ഷയാഗാബഹാരീ ച സുസഹോ മധ്യമസ്തഥാ തേജോബഹാരീ ബലഃ മുദിതോർത്ഥോജിതോ വര ഗംഭീരഘോഷോ ഗംഭീരോ ഗംഭീരബലവാഹന നഗ്രോധരൂപോ നഗ്രോധോ വൃക്ഷപർണസ്ഥിതിർവിഭു സുതീക്ഷ്ണദശനശ്ചൈവ മഹാകായോ മഹാനന വിശ്വക്സേനോ ഹരിര്യജ്ഞ സംയൂഗപീഡവാഹന തീക്ഷ്ണതാപശ്ച ഹര്യശ്ച സഹായകർമ്മകാലവേത് വിഷ്ണുപ്രസാദിതോ യജ്ഞ സമുദ്രോപടവാമുഖ
हुदाशनसहायश्च प्रशान्तात्मा हुदाशन उग्रतेज महातेज जन्यो विजयकालवित् ज्योतिषामयनं सिद्धि सर्वविग्रह एव च शिखी मुण्डी जडी ज्वाली मूर्तिजो मूर्धगो बली वैणवी पणवीताळि खलि कालकडङ्कड नक्षत्रविग्रहम् अद् गुणबुद्धिर्लयोगमा प्रजापतिर्विश्वबाहुः विभागः सर्वगोमुख विमोचनः सुसरणो हिरण्यकवचोद्भव मेढ्रजो बलचारी च महीचारी श्रुतस्तथा सर्वतुल्यनिनादी च सर्वतोद्यपरिग्रह व्याळरूपो गुहावासी गुहोमाली तरङ्गवित् त्रिदशस्त्रीकालधृक्कर्म सर्वबन्धविमोचन बन्धनस्त्वसुरेन्द्राणां युधिशत्रुविनाशन साङ्ख्यप्रसादो दुर्वास सर्वसाधुनिशीविद प्रस्कन्दनो विभागज्ञो अतुल्यो यज्ञभागवेत् सर्ववास सर्वचारी दुर्वासावासवो मर हैमो हेमकरो यज्ञ सर्वधारीधरोत्तमा लोहिताक्षो महाक्षश्च विजयाक्षो विशारद संग्रहो निग्रहकर्ता सर्पचीरनिवासन मुख्यो मुख्यश्च देहश्च काहलिः सर्वकामद सर्वकालप्रसादश्च सुबलो बलरूपधृत् सर्वकामवरश्चैव सर्वदः सर्वतोमुख आकाशनिर्विरूपश्च निपादिह्यवशखग रौद्ररूपोंशुरादित्यो बहुरश्मीसुवर्चसि वसुवेगो महावेगो मनोवेगो निशाचर सर्ववासी श्रियावासी उपदेशकरोकर मुनिरात्मनिरालोक सम्भग्नश्च सहस्रद पक्षी च पक्षरूपश्च अतिदीप्तो विशाम्पदी उन्मादो मदनकामो ह्यश्चतोर्थकरो यश वामदेवश्च वामश्च प्राग्दक्षिणश्च वामन सिद्धयोगी महर्षिश्च सिद्धार्थसिद्धसाधक भिक्षुश्च भिक्षुरूपश्च विपणो मृदुरव्यय महासेनो विशाखश्च षष्टिभागो गवाम्पदी वज्रहस्तश्च विष्कम्भी चामुस्तम्भन एव च वृत्तावृत्तकरस्थालो मधुर्मधुकलोचन वाजस्पत्यो वाजसनो नित्यमाश्रमपूजिता ब्रह्मचारी लोकचारी सर्वचारी विचारवित् ईशान ईश्वरकालो निशाचारी पिनाकवान् निमित्तस्थो निमित्तञ्च नन्दिर्नन्दिकरो हरि नन्दीश्वरश्च नन्दी च नन्दनो नन्दिवर्धन भगहारी निहन्ता च कालो ब्रह्मा पितामह चतुर्मुखो महालिङ्गश्चारुलिङ्गस्तथैव च लिङ्गाध्यक्षसुराध्यक्षो योगाध्यक्षो युगावः बीजाध्यक्षो बीजकर्ता अध्यात्मानुगतो बल इतिहास सकल्पश्च गौतमोधानिशाकर दम्भो दम्भो वैदम्भो वश्यो वशकरक्कली लोककर्ता पशुपति महाकर्ता ह्यनौषध अक्षरं परमं ब्रह्म बलवच्चक्र एव च नीतिर्ह्यनीतिशुद्धात्मा शुद्धो मान्यो गदागद बहुप्रसाद सुस्वप्नो दर्पणोधातुमित्रजित् वेदकारो मन्त्रकारो विद्वान् समरमर्दन महामेघनिवासी च महाघोरो वशीकर अग्निज्वालो महाज्वालो हिदुद्धूम्रो हुदो हवि वृषणशङ्करो नित्यं वर्चस्वी धूमकेतन नीलस्त्वधाङ्गलुब्धश्च शोभनो निरवग्रह स्वस्तिदस्तुस्तिभावश्च भागी भागकरो लघु उल्सङ्गश्च महाङ्गश्च महागर्भपरायण कृष्णवर्ण सुवर्णश्च इन्द्रियं सर्वदेहिनां महापादो महाहस्तो महाकायो महायश महामूर्धा महामात्रो महानेत्रो निशालय महान्दगो महाकर्णो महोष्टश्च महाहनु महानासो महाकम्बु महाग्रीव श्मशानभाग् महावक्षा महोरस्को हेन्दरात्मा मृगालय लम्बनो लम्बिदोष्टश्च महामाया पयोनिधि महादन्तो महादंष्ट्रो महाजिह्वो महामुख
महानखो महारोम महाकोशो महाजड प्रसन्नश्च प्रसादश्च प्रत्ययो गिरिसाधन स्नेहनो स्नेहनश्चैव अचिदश्च महामुनि वृक्षाकारो वृक्षकेतुर् अनलो वायुवाहन गण्डलीमेरुधामा च देवाधिपतिरेव च अथर्वशीर्षसामास्य ऋक्सहस्रामि दीक्षण यजुपादभुजो गुह्य प्रकाशो जङ्गमस्तथा अमोघार्थप्रसादश्च अभिगम्य सुदर्शन उपकारप्रियः सर्व कनककाञ्चनच्छवि नाभिर्नन्दिकरो भाव पुष्करस्थपदि स्थिर द्वादशस्रासनश्चाद्यो यज्ञो यज्ञसमाहित नक्तं कलिश्च कालश्च मकरकालपूजित सगणो गणकारश्च भूतवाहनसारथि भस्मशयो भस्मगोप्ता भस्मभूतस्तरुर्गण लोकपालस्तथा लोको महात्मा सर्वपूजित शुक्लस्त्रिशुक्लसम्पन्न शुचिर्भूतनिषेवित आश्रमस्थ क्रियावस्तो विश्वकर्मा मदिर्वर विशालशाखस्ताम्रोष्टो हेम्बुजाल सुनिश्चल कपिल कपिश शुक्ल आयुश्चैव परोपरा गन्धर्वो हृदिस्ताक्ष्य सुविज्ञेय सुशारदा परश्वधायुधो देवो ह्यनुकारी सुबान्धव तुम्बवीणो महाक्रोध ऊर्ध्वरेता जलेशया उग्रो वंशकरो वंशो वंशनादो हि निन्दित सर्वाङ्गरूपो मायावी सुहृदो हि निलोनला बन्धनो बन्धकर्ता च सुबन्धनविमोचन सयज्ञारिः सकामार् महादंष्ट्रो महायुध बहुधा निन्दितः शर्व शङ्करः शङ्करोधन अमरेशो महादेवो विश्वदेव सुरारिः अहिर्बुध्नो लाभश्च चेकितानो हविस्तथा अजैकपाच कापाली त्रिशङ्कुरजितः शिवा धन्वन्तरिर्धूमकेतु स्कन्दो वैश्रवणस्तथा धादा शक्रश्च विष्णुश्च मित्रस्त्वष्टा ध्रुवोधर प्रभावः सर्वगोवायु अर्यमासविदारवि उषङ्गुश्च विधादा च मान्धादा भूतभावना विभुर्वर्णविभावी च सर्वकामगुणावह पद्मनाभो महागर्भ चन्द्रवक्त्रो निलोनल बलवांशो बशान्तश्च पुराणपुण्यचञ्चुरी कुरुकर्ता कुरुवासी कुरुभूतो गुणौषध सर्वाशयो दर्भचारी सर्वेषां प्राणिनां पदी देवदेव सुखासक्त सदसत्सर्वरत्नवेत् कैलासगिरिवासी च हिमवद्गिरिसंश्रया कूलहारी कूलकर्ता बहुविद्यो बहुप्रदा वणिजो वर्धगिवृक्षो बकुलश्चन्दनश्चद सारग्रीवो महाजत्रुर् अलोलश्च महौषध सिद्धार्थकारी सिद्धार्थ छन्दो व्याकरणोत्तर सिंहनादः सिंहदंष्ट्र सिंहः सिंहवाहन प्रभावात्मा जगत्कालस्थालो लोकहितस्तरु सारङ्गो नवचक्राङ्ग केतुमाली सुभावना भूतालयो भूतपतिर् अहोरात्रमनिन्दित वाहिदा सर्वभूतानां निलयश्च विभुर्भव अमोघः संयदो ह्यशो भोजनप्राणधारण धृतिमान् मदिमान् दक्ष सत्कृतश्च युगाधिपा गोपालिर्गोपतिर्ग्रामो गोचर्मवसनो हरि हिरण्यबाहुश्च तथा गुहापालप्रवेशिनां प्रकृष्टारिर्महाहर्षो जितकामो जितेन्द्रिया गान्धारश्च सुवासश्च तपःसक्तोरधिर्नरा महागीतो महानृत्यो हेप्सरो गणसेविता महाकेतुर्महाधातुर्नैकसानुचरश्चल आवेदनीय आदेश सर्वगन्धसुखावह तोरणस्तारणो वाद परिधिपदिगेचर संयोगो वर्धनो वृद्धो यदि वृद्धो गुणाधिका नित्य आत्मसहायश्च देवासुरपदिपदि युक्तश्च युक्तबाहुश्च देवो दिवि सुपर्वण आषाढश्च श्राढश्च ध्रुवोध हरिणोहर वपुरा वर्तमानेभ्यो वसुश्रेष्ठो महापथ शिरोहारी विमर्शश्च सर्वलक्षणलक्षित अक्षश्च रथयोगी च सर्वयोगी महाबल समाम्नायो समाम्नाय स्थितदेवो महारथ
നിർജീവോ ജീവനോ മന്ത്ര ശുഭാക്ഷോ ബഹുകർക്കശ രത്നപ്രഭൂതോ രത്നാംഗോ മഹാർണവനിപാനവേത് മൂലം വിശാലോ ഹ്യമൃദോ വ്യക്താവ്യക്തസ്തപോനിധി ആരോഹണോധിരോഹശ്ച ശീലധാരീ മഹായശ സേനാകൽപ്പോ മഹാകൽപ്പോ യോഗോ യുഗകരോ ഹരി യുഗരൂപോ മഹാരൂപോ മഹാനാഗഹനോ വധ ന്യായനിർവപണപാദ പണ്ഡിതോ ഹജലോപമ ബഹുമാലോ മഹാമാല ശശിഹര സുലോചന വിസ്താരോ ലവണക്കൂപ സ്ത്രീയുഗസഫലോദയ ത്രിലോചനോ വിഷണ്ണാംഗോ മണിവിദ്ധോ ജടാധര ബിന്ദുർവിസർഗ സുമുഖ ശരസർവായുധ സഹ നിവേദന സുഖാജാത സുഗന്ധാരോ മഹാധനു ഗന്ധപാലീ ച ഭഗവാൻ ഉത്ഥാന സർവകർമ്മണാം മന്ദാനോ ബഹുലോ വായു സകല സർവലോചന തലസ്ഥാലക്കരസ്ഥാലി ഊർധസംഹനനോ മഹാൻ ഛത്രം സുഛത്രോ വിഖ്യാതോ ലോകസർവാശ്രയക്രമ മുണ്ടോ വിരൂപോ വികൃതോ ദണ്ഡി കുണ്ടീ വികുർവണ ഹര്യക്ഷ കഗുഭോ വജ്രി ശതജിഹ്വ സഹസ്രപാത് സഹസ്രമൂർധ ദേവേന്ദ്ര സർവദേവമയോ ഗുരു സഹസ്രബാഹു സർവാംഗ ശരണ്യ സർവലോകകൃത് പവിത്രം ത്രികകുന്മന്ത്ര കനിഷ്ഠ കൃഷ്ണപിംഗള ബ്രഹ്മദണ്ഡ വിനിർമാത ശതഘ്നീപാശക്തിമാൻ പത്മഗർഭോ മഹാഗർഭോ ബ്രഹ്മഗർഭോ ജലോത്ഭവ ഗഭസ്തൃബ്രഹ്മഹൃത് ബ്രഹ്മി ബ്രഹ്മവിദ് ബ്രാഹ്മണോ ഗതി അനന്തരൂപോ നൈകാത്മാ തിഗന്മതേജ സ്വയംഭുവ ഊർധ്വഗാത്മാ പശുപതി വാദരംഹാമനോജവ ചന്ദനീ പത്മനാളാഗ്ര സുരഭ്യുത്തരണോ നര കർണികാര മഹാസ്രഗ്ഗി നീലമൗലി പിനാഗധൃക് ഉമാപതിരുമാകാന്തോ ജാഹ്നവീ ദൃഗുമാധവ വരോ വരാഹോ വരദോ വരേണ്യസ്സു മഹാസ്വന മഹാപ്രസാദോ ദമന ശത്രുഃ ശ്വേതപിംകള പീതാത്മാ പരമാത്മാ ച പ്രേതാത്മാ പ്രധാനധൃക് സർവപാർശ്വമുഖശ്ചക്ഷു ധർമ്മസാധാരണോ വര ചരാചരാത്മാ സൂക്ഷ്മാത്മാ അമൃതോ ഗോവൃഷേശ്വര സാധിർഷിർവസുരാദിത്യോ വിവസ്വാൻ സവിതാമൃത വ്യാസസർഗസ്സു സംക്ഷേപ വിസ്തരപര്യയോ നര ഋതുസംവത്സരോ മാസ പക്ഷസംഖ്യാസമാപന കലാകാഷ്ഠാലവാമാത്ര മുഹൂർത്താഃ ക്ഷവാക്ഷണ വിശ്വക്ഷേത്രം പ്രജാബീജം ലിംഗമാദ്യസ്തു നിർഗമ സദസദ്വ്യക്തമവ്യക്തം പിതാ മാതാ പിതാമഹ സ്വർഗദ്വാരം പ്രജാദ്വാരം മോക്ഷദ്വാരം ത്രിവിഷ്ടപം നിർവാണം ഹാദനശ്ചൈവ ബ്രഹ്മലോകപരാഗതി ദേവാസുരവിനിർമാത ദേവാസുരപരായണ ദേവാസുരഗുരുർദേവോ ദേവാസുരനമസ്കൃത ദേവാസുരമഹാമാത്രോ ദേവാസുരഗണാശ്രയ ദേവാസുരഗണാധ്യക്ഷോ ദേവാസുരഗണാഗ്രണീ ദേവാദിദേവോ ദേവർഷിർ ദേവാസുരവരപ്രദ ദേവാസുരേശ്വരോ വിശ്വോ ദേവാസുരമഹേശ്വര സർവദേവമയോ ചിന്യോ ദേവതാത്മാത്മസംഭവ ഉൽഭിത്രിവിക്രമോ വൈദ്യോ വീരജോ നീരജോ മര ഈഡ്യോ ഹസ്തീശ്വരോ വ്യാഘ്രോ ദേവസിംഹോ നരർഷഭ വിബുധോഗ്രവര സൂക്ഷ്മ സർവദേവസ്തപോമയ സുയുക്തശോഭനോ വജ്രി പ്രാസാനാം പ്രഭോ വ്യയ ഗുഹകാന്തോ നിജസർഗ പവിത്രം സർവപാവന ശൃംഗീ ശൃംഗപ്രിയോ ബഭ്രു രാജരാജോ നിരാമയ അഭിരാമത്സുരഗണോ വിരാമ സർവസാധന ലലാടാക്ഷോ വിശ്വദേവോ ഹരിണോ ബ്രഹ്മവർച്ചസ സ്ഥാവരാണാം പതിശ്ചൈവ നിയമേന്ദ്രിയവർധന സിദ്ധാർത്ഥസിദ്ധഭൂതാർത്ഥോ ചിന്തസത്യവ്രതശുചി വ്രതാധിപ പരം ബ്രഹ്മ ഭക്താനാം പരമാഗതി വിമുക്തോ മുക്തതേജാശ്ച ശ്രീമാൻ ശ്രീവർധനോ ജഗത് ഇതി നാംനാമഷ്ടാധികം ശതകം സമാപ്തം കരചരണകൃതം വാ കർമ്മ വാ കായജം വാ ശ്രവണനയനജം വാ മാനസം വാപരാധം വിഹിതമവിഹിതം വാ സർവമേധക്ഷമസ്വ ശിവ ശിവ കരുണാബ്ധേ ശ്രീമഹാദേവ ശംഭോ. ഓം നമഃ ശിവായ. ഓം
शिवाय।